नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। यत्थापि पुप्परासिम्मा कैरामाला गुणे बहु, एवं जातेन मच्चेन कत्तब्बं कुसलं बहूति। श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं नं थुगु शाक्य सिंह विहारय् भगवान बुद्धया उपदेशयात लुमंकाः भगवान बुद्धया सद्धर्मयात उपदेश भन्तेपिं बिज्याकाः छलपोल छिकपिन्त बुद्ध, धर्म व संघया महत्व व शील पालन यायेगुया नापं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं यानाबीगु निंतिं थन शाक्य सिंह विहारय् बिज्यानाच्वंपिं आयुष्मानपिं, अनागारिकापिं व छलपोल छिकपिं सकलें मुनाः थथे धर्म उपदेश बीगु न्यनेगु याना बिज्याःगुलिं छलपोल छिकपिं सकसितं हे साधुकार देछाया च्वनाच्वना, मंगलमय देछाया च्वनाच्वना। गुंलाया दुने थथे झीसं भगवान बुद्धया उपदेश गुंलाया दुने जक न्यनां झीत मगाः। गुबलय् तक थ्व संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइ मखुनि, उबलय् तक हे झीपिं मेहनत यानाः दान, शील, भावना जक पूवंकाः मगाः, दुःखं मुक्त जुयाः वनेया निंतिं पारमिता नं पूवंके माःगु दु का। भगवान बुद्ध जुयाः बिज्याइम्हसिनं जक पारमिता पूवंकेगु मखु कि, अरहन्त पद प्राप्त याये निंतिं नं पारमिता, 10 पारमिता पूवंके माःगु जुयाच्वंच्वन। उकिं अज्याःगु पारमिता पूवने धुनिगु अवस्थाय् तिनि झीत मार्गफल प्राप्त याये फुपिं जुयाः अरहन्त पद प्राप्त यानाः संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण प्राप्त याये फुपिं जुइगु जुयाच्वंच्वन। अथे निर्वाण प्राप्त याये निंतिं छन्हु न्यन्हु लछि न्यला अय् जक मेहनत यानाः मगाःक गुलय् तक झीपिं म्वानाच्वंगु खः, उबलय् हे याकनं चलाखं प्राप्त यायेत चलाखं हे मेहनत याये माल, अल्सी मचासें, धिल्लां प्राप्त यायेगु जूसा यःथें मयःथें लिलाइबलय् जक पारमिता पूवंकेगु धर्म यायेगु ज्या याये वंका। तर थ्व संसारय् बरोबर जन्म जुयाच्वनेमाःगु हे तसकं तसकं हे झीत दुःख, समस्या उत्पन्न जुइगु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्धं बेहोस मजुसें याकनं याकनं हे पुण्य साधन यानाः याकनं दुःख मुक्त जुइगु स्व धकाः अन्तिम अवस्था वसपोल परिनिर्वाण जुयाः बिज्याये त्यइथिं च्वंगु अवस्था उपदेश यानाः बिज्याना तया बिज्याःगु दुगु जुयाच्वंच्वन। पुण्य याइपिं, धर्म याइपिन्सं नं श्रद्धा जक दयाः मगाः, ज्ञान बुद्धि नं दय्‌के माःगु जुयाच्वंच्वन का। श्रद्धा दत धाःसा, उकी प्रज्ञा मन्त धाःसा, बुद्धि मगात धाःसा, भ्वभ्वसु धर्म जक याः जुइ, ज्यू मज्यू, त्यः मत्यः, गय् धर्म यायेगु धकाः मसिल धाल धाःसा व नं झीत हानि जुइगु जुयाच्वंच्वन। हानि धइगु हे मनू जुयाः जन्म जुयाया महत्व हे मदया वनीगु जुयाच्वंच्वनी हं। अले मनू जुयाः जन्म जुयाया महत्व दय्‌केत भगवान बुद्धं गय् स्यना बिजना तया बिज्याःगु खः, उकियात बरोबर न्यनागु अनुसारं आचरण याना यंके माःगु जुयाच्वंच्वन का। आचरण याये धइगु थःथःगु जीवनय् छ्यलेगु का। उकिं दकलय् न्हापां ब्वनागु गाथा धम्मपद अट्ठकथाखय् च्वंगु श्लोक गाथा भगवान बुद्ध म्वानाच्वना बिज्याःगु अवस्थाय् उपदेश याना बिजना तया बिज्याःगु थ्व गाथा। वसपोलं उपदेश याना बिज्याइगु अवस्थाय् मनूतय्‌त थुइक उपदेश बीत उदाहरण बिया बिज्याइ का। उदाहरण धाइ, इक्जाम्पल धायेमाल का, व बिया बिज्याइ हं। लेकिन थ्व गाथाखय् नं अज्याःगु उदाहरण दुगु जुयाच्वंच्वन। यत्थापि पुप्फरा सिम्हा गहीरा माला गुणे बहु हं। चलाखम्ह गथुनिं नं स्वां द्वँय् च्वंगु स्वां ल्यया ल्यया हं, चलाखम्ह धायेगु शब्द दु का थन, हला? स्वां द्वँय् च्वंगु स्वां ल्यया ल्यया स्वांमा हनेगु याइ हं। स्वांमा ला न्ह्याम्हसिनं हने सः, मचातय्‌त का स्वांमा जक हँ धाःसां इमिसं हने सः। तर चलाखम्ह दक्षता दुम्हसिनं स्वांमा हनीगु अवस्था गुगु स्वां गन तल धाःसा स्वांमा बांलाइ, झज्ज धाइ। व स्वांमा खनीगु अवस्था मेपिसं नं व स्वांमायात ल्वःवंकीगु कथं हं, प्रशंसा याइगु कथं चलाखम्हसिनं, स्वांमा हनेगुलिइ दक्षता दुम्हसिनं स्वां द्वँय् च्वंगु स्वां ल्यया ल्यया, न्ह्यःने छु वल व स्वां तइ मखु हं। ल्यया ल्यया धइगु हे बांबांलाःगु, रंगीचंगीगु गुगु स्वां गन तल धाःसा स्वांमा झज्ज धाइ। अथे यानाः स्वांमा हनी थें हे हं। अथे हे जन्म जुयाः एवं जातेन मच्चेन कत्तम्भं कुसलं बहु हं। जन्म जुयाः सिनावनेमाःपिन्सं नं पुण्य यात, धर्म यायेगु अवस्था ल्यया ल्यया धर्म यायेमाः, ल्यया ल्यया, ल्यया ल्यया छाय् यायेमाः हो धाःसा गुगु धर्म भचा जक यायेवं, पलख जक यायेवं, छकः जक यायेवं हे यक्व यक्व पुण्य दइगु कथं, झीत सुख शान्ति प्राप्त जुइगु कथं, संसारया दुःखं मुक्त जुइगु कथं धर्म याये सय्‌केमाः। छाय्‌धाःसा झीपिं थ्व संसार त्वःता वनेमानि हं। त्वःता मवंगु अवस्थाय् हे झीसं धर्मयात ल्यया ल्यया धर्म याये सय्‌केमाः। अले जक झीगु जीवन छु जुइ? झज्ज धाइ हं। मेपिसं नं प्रशंसा याइ हं। धर्म यायेगु ताले मलात, धर्म मखुथें मखुथें धर्म याः जुल धाःसा मूर्खपिसं प्रशंसा यासां तबि नं पण्डितपिसं, सत्पुरुषपिसं, मार्गफल प्राप्त याना कया बिज्याये धुंपिं अरहन्तपिसं, वसपोलपिसं, भगवान बुद्धं समेतं प्रशंसा याइ मखु हं। अकिं सत्पुरुषपिसं प्रशंसा याइगु कथं झीसं धर्म याये सय्‌केमाः। अल्सी जुयाः मखु कि, याकनं जन्म जुयाः सिना वनेमाःपिं, झी जन्म जुयाः सिना वनेमाःपिं जूगु कारणं यानाः कन्हय् यायेक, कंसां यायेक, गुँलां हे वय्‌के मानि, अले तिनि बिहारय् वनेगु धकाः च्वनाच्वनीपिं नं दयाच्वनी होला। गुँलाबलय् भचा लिमलाक धर्म याः जुइगु, धर्म नं गय् यायेगु, गन यायेगु, छु यायेगु, गुकथं यायेगु, व सीके माःगु जुयाच्वंच्वन। उकिं धर्म यायेगुली बुद्धि मगात, श्रद्धा जक दत धाःसा भगवान बुद्धं स्यना बिज्याना तया बिज्याःगु अनुसारं धर्म यापिं नं मजुइगु जुयाच्वंच्वन। उकिं थथे झीसं धर्म यायेगु अवस्था, धर्म याइपिनि, बिहारय् बिज्यानाच्वंपिनि बुद्ध, धर्म व संघप्रति दकलय् न्हापां छु दयेमाल? विश्वास दयेमाल। बुद्ध, धर्म व संघप्रति विश्वास दयेकेत, बुद्ध, धर्म व संघ धइगु थुलि महत्त्व जू, थुलि मदय्क मगाः धकाः सीकेत वसपोलपिनिगु गुणयात झीसं थुइके माल। बुद्धया गुंगु गुण, धर्मया खुगू गुण, संघया गुंगु गुण दु धकाः स्यूसा तिनि सिजक सियां नं मगाःनि का हनं। व छु छु गुण धइगु नं सीका च्वनेमाःगु जुयाच्वंच्वन, सीका तयेमाःगु जुयाच्वंच्वन। गुलिं कण्ठस्थ यायेमाःगु दु का, न्वय् वय्का तयेमाःगु, न्ह्याथाय् नं न्ह्याबलें नं धाये सय्का तयेमाःगु, कण्ठस्थ याना तल धाःसा तिनि झीत मालीगु अवस्था ज्या वइ का। झीसं तिसा दय्का तयेगु, बांबांलाःगु तिसा दय्का तयेगु, सकलेगु तिसा दय्का तयेगु, धनसम्पत्ति दय्का तयेगु, बांबांलाःगु वसः दय्का तयेगु छु यात ले व? न्ह्याबलें तिया जुइत खः ला ले? न्ह्याबलें तिसां तीत खः ला ले? मखु हं। मालीगु अवस्था, आवश्यक जुइगु अवस्था, भ्वय् वनेगु अवस्थाय् धायेमाली खला। गनं पार्टी वनेमाल धाःसा तिनि तिसकं लिकया हयाः सफा यानाः वसः तिया वा तिसा इत्यादि तिसाखं झझ धाय्क वनेया निंतिं न्हापालाक हे तिसा दय्का तयेमाःगु। तेसिन तयेका मखु हं, हला? मेपिन्के न्ययाः नं मखु हं। उकिं अज्याःगु तिसा वसः न्हापालाक दय्का तये थें हे झीत मालीगु अवस्था, झीत भयभीत जुल का, ग्यानापुसे च्वनावल का, जिंजामुंजा धयावल का, एकान्तय् च्वनेगु अवस्था म्ह थरथर खनावल। अज्याःगु अवस्था छु लुमंकल धाःसा अज्याःगु भय विघ्न बाधा हटय् जुया वनी धइगु व नं सीका तयेमाल कि माल, आवश्यक जू। छु लुमंकेगु ले उ अवस्था? बुद्ध गुण लुमंकी हं, भगवान बुद्ध। लुमंकेत न्हापालाक छु याना तयेमाल? कण्ठस्थ याना वय्का तयेमाल का। धर्मगुण लुमंके धुंकाः धर्मगुण लुमंके मफुसा वा बुद्धगुण लुमंके मफुसा धर्मगुण लुमंकी हं, धर्मगुण नं लुमंके मफुसा संघगुण लुमंकी हं, अथवा बुद्धगुण, धर्मगुण व संघगुण लुमंकल धाःसा अज्याःगु भय विघ्न बाधा नं हटय् जुया वनी धकाः नं भगवान बुद्धं उपदेश याना बिज्याःगु दुगु जुयाच्वंच्वन। उलि जक मखु, झीपिं सुगति भिंथाय् बांलाथाय् जन्म जुइत झीपिं छन्हु मखु छन्हु थ्व संसार त्वःता वनेमानि। त्वःता वने न्ह्यः झीसं छु मतिइ ततं थ्व संसार त्वःता वन धाल धाःसा झीपिं सुगति भिंथाय् बांलाथाय् जन्म काः वनी, व नं सीका तयेमाःगु जुयाच्वंच्वन। छु लुमंकुं लुमंकुं अन्तिम अवस्थाय् छु लुमंकुं लुमंकुं झीपिं प्राण त्वःता वने फुपिं वन धाःसा छु लुमंकेगु ले? उगु अवस्थाय् नं बुद्धगुण स्मरण याः, धर्मगुण स्मरण याः, संघगुण स्मरण यानाः उकी मध्ये थ्व 24ता गुण मध्ये छगू जक गुण लुमंकुं लुमंकुं प्राण त्वःता वने फुपिं जुल धाःसा सुगति जन्म काः वने दइ हं, भिंथाय् जन्म काः वने दइ हं। भिंथाय् जन्म काः वनेत गुबलय् तयारी याये वल? तेसिन त्यक तयारी याये वल ला? मखु, तेसिन त्यक याना तयारी याना वय्के तयां फइ मखु ला? उकिं अन्तिम अवस्था गुलिसिनं छेँ जहान परिवारपिन्सं अन्तिम अवस्थाय् प्राण त्वःतेत तयारी जुयाच्वंम्ह, चर्को जुयाच्वंम्हसित छु स्यनाबीगु? थःथःगु धर्म अनुसारं स्यनाबीगु। थःम्हं छुकी अभ्यास यानाच्वंगु खः, व स्यनाबीगु। गुलिसिनं भगवान शरण धाः, भगवानया नां लुवंकि धाइपिं नं दु का। धाः धाः धकाः तसकं धाइ नि ला। थुपिसं बुद्ध गुण लुमंकि, धर्म गुण लुमंकि, वा संघ गुण लुमंकि धाइ हं। बुद्ध गुण, धर्म गुण अथवा संघ गुण फुक्कं ब्वने मफुसां तबि नं छगू जक गुण, सम्मा अरहं, सम्मा अरहं, अरहं धइगु गुण जक लुमंकाः झीपिं प्राण त्वःते फुपिं जुल धाःसा न्ह्याक्व पाप याःसां नं भिंथाय् हे जन्म काःवनी का। अन्तिम अवस्थाया खेल जुयाच्वन। अय् धकाः मभिंगु ज्या या धयागु मखु कि, अन्तिम अवस्थाय् भिंगु चेतना वय्कुं वय्कुं प्राण त्वःता वन धाःसा तिनि झीपिं भिंथाय् जन्म काः वने फुपिं जुइ। आः भिंथाय् जन्म काः वनेत गुबलेंनिसें ट्रेनिङ याना तयेमाल। अन्तिम अवस्थाय् भिंगु बुद्धगुण वा धर्मगुण अथवा संघगुण धाये सय्केत बरोबर न्हिन्हिं अभ्यास याना तयेमाल। न्हिन्हिं अभ्यास याना तयेगु अवस्थाय् उकिं नं झीत पुण्य दइ। नापं झीसं गुगु बरोबर धयाच्वनागु खः, ज्या यानाच्वनागु खः, व हे अन्तिम अवस्थाय् लुमंसे वइगु जुयाच्वंगु दु। उकिं धर्म याइपिनि नं छु माल? बुद्धि माः, बुद्धि। श्रद्धा जक यक्व दयाः नं मगाः। उकिं गुलिसिनं नारायण धाः, नारायण धाः धकाः धाइपिं दु ला ले? दु ला? गुलिसिनं नाम संगति लुमंकी, नाम संगति लुमंकी धाइपिं नं दु। गुलिं करुणामय लुमंकी, करुणामय लुमंकी धाइपिं नं दु ला ले? अन्तिम अवस्था थः छुकी, छु धर्मय् लगे जुयाच्वनागु खः, छु धर्मय् वनाच्वनागु खः, व लुमंकी धकाः स्यनाबी हं। आः बिहारय् वयाच्वंपिं, बिज्यानाच्वंपिं जूसा काय् म्ह्याय्पिन्त छु स्यनाबीमाः? दकनापं बुद्ध, धर्म, संघया गुण ब्वनेगु स्यनाबीमाः। धन सम्पत्ति यक्व बीगु स्वयाः नं बुद्ध, धर्म, संघया गुण स्यनेकने यात धाःसा इमिगु जीवन, थुगु जीवन जक मखु कि थ्व संसार त्वःता वनीगु अवस्थाय् नं इमित भिंथाय् बांलाथाय् जन्म काः वनेत सहयोग प्राप्त जुइगु जुयाच्वंगु दु। उकिं नां कायेगु अवस्थाय् गज्याःपिं नां काये माली धकाः श्रद्धा दुपिं ला खः, धर्मय् श्रद्धा दुपिं खः। गज्याःगु धर्म, गज्याःम्ह द्यःयागु नां कायेगु। थज्याःपिं गुण दुपिं वा शील पालन यानाच्वंपिं भिंपिं भगवान बुद्ध वसपोलं कना बिज्याःगु धर्म, वसपोलया श्रावक संघपिनिगु गुण लुमंकूसा जक यक्व पुण्य दइगु जुयाच्वंगु दु का। उकिं न्ह्याम्ह द्यःपिन्त लुमंक खला। झीथाय् नेपालय् गुलि द्यःत दु? 33 करोड, 33 कोटि देवतापिं दु का। 33 कोटि देवतायात फुक्कसितं छकः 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 नमस्कार यानाच्वन धाःसा गुलि समय बी ले? फुक्कसितं यक्व समय बी। उकिं बुद्ध धर्म, भगवान बुद्धया उपदेशयात बांलाक मथुल धाल धाःसा आशिका यायेगु हे द्वनीगु जुयाच्वंगु दु का। आः गुलिसिनं थ्व यानागु पुण्यद्वारा सुखावती भुवनय् बास लाये दयेमा धकाः आशिका याइपिं दु ला ले? दु ला? सुखावती भुवनस बास लाये दयेमा धकाः म्ये हालीगु नं दु ला? सुखावती भुवनय् जन्म काः वन धाःसा वनीगु अवस्थाय् हानं लिहां वइतिनि ला ले अपिं? वइतिनि। दुःखमुक्त मजूनि। खला, अन सुखावती भुवनय् यंक आनन्दं च्वनेगु थाय् खः। तर अन पुण्य फुइ धुनेगु अवस्थाय् हानं कुतुं वइतिनि, पतन जुइतिनि हं। व थें तुं मेपिनि वैकुण्ठय् जन्म काः वने दयेमा धाले, वैकुण्ठ धाः न्यने नं हला। वैकुण्ठय् जन्म काः वने दयेमा धकाः आशिका, पुण्य यायेगु अवस्था, धर्म याइगु अवस्था, आशिका यात धाःसा नं इमिगु तरिकां च्वय् हे च्वय्‌यागु देवलोक खः, तर अन पुण्य फुत कि पुण्य मदये धुनीगु अवस्था अनं च्युत जुइतिनि हं, पतन जुइतिनि हं। झी पुण्य याये मसल, पुण्य याना तयागु पारमिता पूवंकेगु तरिकां विधिं पुण्य मयात धाःसा व पुण्य, आः झीसं धर्म यात का, दान बिल का, श्रद्धापूर्वकं शील पालन यात, व थें तुं ध्यान भावना यासां तबि नं व पुण्यद्वारा झीपिं देवलोकय् जन्म काः वने दइ का। देवलोकय् जन्म काः वनीगु अवस्था झीसं याना तयागु पुण्य दतले अन च्वने दइ। आः पुण्य फुत कि गन वनी, गन वनी व धाये मफु का। झीपिं अमेरिका, जापान, विदेशय् वनेमाल कि छु यक्व ज्वना वनेमाः? धिबा, झी नेपालया धिबा ज्वना वने ज्यू ला हला? मज्यू ला? गुलि डलर धाइ का थौंकन्हय् हला। अज्याःगु ज्वना वंसा गुलि ज्वना वन उलि हे अन यंक आनन्दं चाःहिले दइ का। भचा जक ज्वना, टिकट छगू जक ज्वना वंसा ले एयरपोर्ट हे पिहां वने दइ मखु हला। उकिं अन वनेगु अवस्था छु तक न्यायेगु खः, छु इच्छा दुगु खः, अज्याःगु चिजबिज वस्तु न्याना हयेत गाक्क ज्वना वंसा जक न्याना हये दइ का। उकिया मतलब पुण्य यक्व ज्वना वंसा जक देवलोकय् यक्व च्वने दइ। आः पुण्य भचा जक यानातल धाःसा व नं मज्यू। अय्‌थें तुं आः देवलोकय् वनीगु अवस्था, देवलोकय् तक वनाः छुं समय तक म्वानाः हानं पतन जुइगु कथं नं पुण्य मगाःगु जुयाच्वंच्वन। उकिं पुण्य यायेत झीत धर्म याये सय्‌केमाः, नयेत्वनेगुलिं नं झीके ज्ञान दुसा जक ज्यू का। थ्व नल कि थथे रोग बढे जुइ, थ्व नल कि रोग बढे जुइ मखु रे, व सीके माल कि म्वाल। झी डायबिटिज जूपिनि लालमोल नल कि छु जुइ ला? लालमोल नये मन दु कि मन दइ मखु? मन दु। चित्तया चिनी दुगु च्या त्वने मन मदइ ला? मन दु ला? चित्त, चित्त धाइ का। झीगु मनया चाकुक नयेगु इच्छा दु का। तर नल धाःसा चित्तं मनं यःगु नल धाःसा छुकियात ज्याचले मजुल? शरीरयात ज्याचले मजुल का। आः शरीरयात ज्याचले जूगु नल धाःसा चित्तं मजू का। गुलिं गुलिं लालमोल थक दत धाःसा, चाकु दत धाःसा मखंक नइपिं दु ला हला? दु ला? नये, मेपिसं परिवारपिसं नके बी मखु, तर इपिं मदइगु अवस्था नइपिं नं दयाच्वंच्वनी। उकिं थथे झीसं ज्ञान बुद्धि धइगु मदय्‌क मगाः, ज्ञान बुद्धि धइगु दुःखं मुक्त जुइत नं मदय्‌क मगाः, व्यावहारिक रूपं छ्यलेत नं मदय्‌क मगाः, तर अति पण्डित जुल कि व नं मज्यू का। अति पण्डित धायेगु ज्ञान बुद्धि खँ भय्‌भय् बीपिं धायेमाली का हला। छपु बाखं कने का। भिक्षु संघपिं भगवान बुद्धया पालय् भिक्षु संघपिं छथाय् बगिन्चाय् चाःहिउ बिज्याःगु जुयाच्वंच्वन। बगिन्चाय् चाःहिउ बिज्याःगु अवस्थाय् अन स्वांमा पिनातःगु दुगु जुयाच्वंच्वन। बगिन्चाय् स्वांमा दइ ला? गुलिं स्वांमा बांलाक स्वां ह्वयाच्वंगु दु, गुलिं सुखुचिना वंगु दु, गुलिं सुखुचिना नं गना वंगु दु हं। भिक्षुपिसं थथे स्वत। छाय् जूगु ले धकाः बिचाः यात। गुलिं स्वांमा, स्वांमाके बांलाक स्वां ह्वयाच्वंगु दु, गुलिं न्हून्हूगु पिनातःगुलिं गुलिं सुखुचिना, हः सुखुचिना वने धुंकल, गुलिं गुलिं गने हे धुंकल। अले व हे विषय भगवान बुद्धं व कारण छु ले धकाः भिक्षुपिसं भगवान बुद्धके न्यना बिज्याःगु अवस्थाय् हं व बगिन्चाय् स्वयाच्वनीम्ह मनू खला, मनू हे खः। मनू जूसां नं बगिन्चाय् स्वयाच्वनीम्हसिनं छु याये माल? व स्वांमायात रेखदेख याये माल। रेखदेख याये माःगु कारणं यानाः अनयाम्ह मुख्यम्ह माली, स्वां बगिन्चा स्वइम्ह पिने छुं दिनया निंतिं पिने पिहां वनाच्वंगु कारणं यानाः, जि थथे थ्वन्हु थथे पिहां वनागु ज्या दयाच्वंच्वन, छन्त छकः बगिन्चाय् स्व ने, ज्या ब्वया थकू जुयाच्वंच्वन। ज्या ब्वया थकूगु अवस्थाय् व मतिइ तल कि आः गुगु स्वांमायात गुलि लः बीगु। व बिचाः यात, गुगु स्वांमायात, गज्याःगु स्वांमा, तःमागु दइ, चिमागु दइ, चिचामागु दइ, यक्व तःमागु दइ, गुगु स्वांमायात गुलि लः बीगु ला? व बिचाः यात, बिचाः याःगु अवस्थाय् थ्व तःमागुयात भचा जक बिल कि नं मज्यू, चिमागुयात यक्व बिल कि नं मज्यू, आः स्वांमायात ठ्याक्क मिलय् जुइगु कथं लः बी माल धकाः दकलय् न्हापां व स्वांमायात ल्यने थनी। व लिनाः हाकः सुथ पिहां लिकं लीगु हं, व हाकः दाइगु हं। हाकः ला दाइगु अवस्था, नाप याइगु अवस्था, ताहाकःगु फाइलय् जुयाच्वंगु हाकः दुगुयात लः छु याये माल? यक्व बिल। आः चिचिहाकःगु हाकःयात लः गय् माल? भचा जक लः बिसा गात। आः लः हाकः दादां लः बीगु जुयाच्वन, लः बीधाःगु दु हला, लः तयेगु ज्या यात। आः व थें तुं आः न्हिन्हिया लः मबीसां त प्यन्हु न्यान्हु छकःया लः बी माल स्वांमा म्वाकेत हला। अय्‌जूगु कारणं यानाः व स्वांमा न्यन्हु स्वन्हुया छकः ल्यने थनेगु अवस्था छु जुइ ले? ल्यने थनेगु धायेगु हाकः दादां थन हाकः दनाः लः बिल, प्यन्हु न्यान्हु लिपा नं यक्व स्वांमा दुगु कारणं यानाः लुमंका तये मफु। हानं हाकः लित, लः बिल, हानं प्यन्हु न्यान्हु लिपा हाकः दात, लः ब्यूगु अवस्था स्वांमा छु जुया वने? सिना वनी ला? वनी ला? आः व हे कथं थःगु बुद्धि छ्वःगु खः का। उकिं स्वांमायात लः गुलि बीमाः धइगु अन्दाज याये मफुत। हाकः दादां स्वांमायात लः बिल धाःसा स्वांमा फुक्कं छु जुइ? सुकुचिना वनी हं, गना वनी हं। उकिं स्वां ह्वइ ला ले? ह्वइ मखु हं। उकिं थथे झीसं अज्याःम्हपिं मनू जुल कि यक्व समस्या उत्पन्न जुइ। दुगुयात नं थःम्हं स्वयेबलय् भिंथें यानागु खः, बुद्धि छ्यलागु खः, तर बुद्धि फुक्कं छु जुइ? अनर्थ जुयावनीगु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्धं थ्व मूर्खम्ह मनूयात छुं जिम्मा बिल धाःसा, ज्याखँय् नं जिम्मा बिल धाःसा, छुं ज्या यायेगु यात धाःसा, अनर्थ कथं, अनर्थ कथं ज्या यानाबी हं। उकिं अज्याःगुलिं सतर्क जुयाच्वनेमाः हं। गुपिं मूर्ख, गुपिं मूर्ख मखु, उकिं गुरु धाइपिं भिंपिं माःगु जुयाच्वंच्वन। उकिं धर्म यायेगु अवस्थाय् नं धर्म याइपिसं नं हनय् ध्वदु थें बुद्धि यक्व छ्यलाः वय्‌गु नं शरण वन, वय्‌गु नं शरण वन। अथे थथे मदय्‌क पुजा याः जुल धाःसा नं व नं मज्यूगु जुयाच्वंच्वन। उकिं पारमिता पूवंके निंतिं झीत गुरु धाइपिं भिंम्ह माः, भिंपिं, सम्यक दृष्टिपिं, भिंगु शिक्षा बीपिं। उकिं भगवान बुद्ध धइम्ह वसपोलयात म्हसीकेत वसपोलया गुण, गुंगू मध्ये आः छगू गुण, इतिपि सो भगवा अरहं, अरहं धइगु नं गुंगू गुण मध्ये छगू गुण का। उकिं व गुण, छगू गुण अरहं धइगु छु ले धाल धाःसा भगवान बुद्ध ब्रह्मा, देव व मनुष्यपिसं नं पुजा याये योग्य जुया बिज्याःम्ह। सुनां सुनां? ब्रह्मा, ब्रह्मलोकय् च्वंपिं सम्पूर्ण ब्रह्मापिं, देवलोकय् च्वंपिं देवतापिं, झीथाय् नेपालय्‌यापिसं बिचः यानाच्वंपिं 33 करोड देवतापिसं नं, मनुष्यपिं धाल कि झी नेपाःयापिं मनूत जक मखु कि विश्वय् च्वंपिं सम्पूर्ण मनूतय्‌सं नं वसपोलयात छु याये योग्य? पुजा याये योग्य हं, भागि याये योग्य हं, नमस्कार याये योग्य हं, आदर सत्कार तये योग्य हं। आः गुलिसिनं प्रश्न याये फु, छाय् ले वसपोलयात पुजा याये योग्यगु धाल धाःसा वसपोलयाके लोभ, द्वेष, मोह मदय्‌का बिज्याःम्ह जुयाच्वंच्वन का। चिचिधंगु गुप्त पाप हे याना मबिज्याइम्ह जुयाच्वंच्वन का। चिचिधंगु गुप्त पाप धइगु मेपिन्सं मसीक नं झीसं पाप याये यः का, मेपिन्सं सी धकाः ग्यानाः पाप याःसां नं मेपिन्त धायेत मछालाः च्वने यः का। अज्याःगु पाप नं याना मबिज्याकम्ह अथवा मबिज्याकम्ह जुया निंतिं वसपोलयात ब्रह्मा, देव, मनुष्यपिसं पुजा याये योग्य जूगु जुयाच्वन। झीसं थथे सीकाः मेपिन्त नं कनेगु अवस्था, मेपिन्त नं स्यनेगु अवस्था, मेपिन्त नं झीसं कण्ठस्थ यानागु थ्व बुद्धगुण, धर्मगुण व संघगुण ब्वंकेगु अवस्था इमिगु जीवन हे परिवर्तन जुयाः सुख शान्ति प्राप्त जुइ हं। उकिं खला न्हापा भगवान बुद्धया पालय् विशाखा उपासिकायात वया ससःबौ नं मयय्कू हला, बाखं न्यना दु, बिज्याःगु दु हला, मयय्कू नि, दोषारोपण जक याइगु। अले लिपा विशाखा उपासिकाया चालचलन व भगवान बुद्धप्रति श्रद्धा दुम्ह जूगु कारणं यानाः वया बौयात, परिवारपिन्त भगवान बुद्धया उपदेश न्यंके ब्यूगु कारणं यानाः दान, शील, भावनाया विषय खँ कनीम्ह व छम्हं कने मफुसा भन्तेपिं बिज्याकाः कंकीम्ह जूगु कारणं यानाः वया ससःबौ नं वयात छु धाइगु? मिगार धइगु वया ससःबौ। मिगार माता धकाः लिपा मां नां याये न्ह्यःने मां सरह ससःबौ नं न्हापा मयःम्ह, मयय्काच्वंम्ह लिपा तय् बुद्ध शासनय् दुकया ब्यूगु, बुद्ध शासन अथवा भगवान बुद्धया उपदेश न्यंका ब्यूगु कारणं यानाः न्यनेगु सुअवसर प्राप्त याना ब्यूगु कारणं यानाः मिगार माता, मिगार सेठया मां धकाः भौमचात मां धाइपिं दु ला ले थौंकन्हय्? मरु हला। उकिं मिगार माता धकाः धाल कि विशाखा उपासिका धकाः झीसं सीके माः। उकिं भिंभिंगु उपदेश, भगवान बुद्धया शिक्षा मेपिन्त स्यनेकने यात धाःसा इमिगु जीवन हे परिवर्तन जुयाः सुख शान्तिया नापं निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइगु जुयाच्वंगु दु। उकिं झीके बुद्धि दयेमाः। धर्म याइपिनि नं बुद्धि दयेमाः, हने ध्वदुथाय् पुजा यायेगु, हने ध्वदुपिन्त भागि यायेगु, हने ध्वदु थें पुण्य साधन यात धाःसा ध्यबा नं फुइ, समय नं फुनावनी। उकिं गुलि गुलि नकलिगु धर्म पिहां वइ, नकलिगु धर्म धायेगु स्यू ला? गुलि गुलि नकलिगु तिसा पिहां वइ, उलि उलि छु लोप जुयावनी, तनावनी हो? सकलिगु तनावनी हं। गुलि गुलि नकलिगु तिसा सकलिगु स्वयाः नं झझ धाइ, जलाजुला च्वनी, पालिस दयाच्वंच्वनी हं। गुलि गुलि नकलिगु तिसा पिहां वइ, उलि उलि हे सकलिगु तिसा लोप जुयावनी, स्व जक स्वथना तइगु याइ हं। व थें तुं हे गुलि गुलि नकलिगु धर्म पिहां वइ। हने ध्वदुगु धर्म धायेमाःक नकलिगु धर्म धकाः, उकिं बुद्धि थ्व सकली, थ्व नकली धकाः झीसं तिसा जाँच याये मसल, लुँ जाँच याये मसल धाल धाःसा छु जुइ ले? नकलिगु हयाः नं झीसं ध्यबा बिया छ्वयेत नं तयारी जुइ नि ला। अले झीत फुक्कं अय् यानाः जक नकलिगु तिसा बरतय् हौ, अमित ध्यबा बी धुंकाः सेपय् नकलिगु जूसां तन्न तया तये धुनीगु अवस्था। छेँ न्याये माल, छकः बुँ छकः न्याये माल, छेँ छकः दने माल धकाः लुँ जाँच याइम्हसित सःताः व लुँ जाँच याके बिल। वा लुँ फुक्कं पिकयाः जाँच याके बीगु अवस्थाय् बिल धाःसा व लुँ जाँच याइम्हसिनं थ्व फुक्कं हे नकलिगु धाल धाःसा छु जुइ ला? सकलिगु धकाः तयातःगु खः, तर नकलिगु जुयाच्वन कि मूर्छा जुयाः मवनी ला ले? वनी ला। अय्‌थें तुं झीसं धर्म याना तयागु नं नकलिगुपट्टि धर्म लात कि छु याउ ला? छाय्‌धाःसा धर्म यायेगु अवस्थाय् बुद्धि छ्यले मसः, न्ह्यागु नं व नं धर्म अखे वना। लः वंथाय् छु वनी धयागु? न्या वंथें जक अय् वनाच्वन धाःसा ला बांलाक बिचाः याये मफुत धाःसा झीसं यानाच्वनागु धर्म नं नकलिगु यानाच्वन धाःसा अन्तिम अवस्थाय् थ्यनीगु अवस्था हानं यायेत समय हे दइ मखु। उकिं झीसं बांलाक होश याये माःगु। गुरु भिंपिं जुइमाःगु जुयाच्वंगु। आः गुरु भिं मभिं, गुरुया बानी खला खुँतय्‌सं नं। खुँतय् गुरु दइ ला ले? दु ला? खुँतय् गुरुं छु स्यनाबी खुँतय्‌त? थय् खुइगु, अय् खुइगु, थय् यायेगु, अय् यायेगु। मनूत न्ह्यःने वल धाःसा वयात दया धकेगु, स्यना नं धकेगु, अझ अझ नं स्यने फु का। हला? व नं गुरु खः। उकिं भगवान बुद्धया पालय् हे छगू घटना, भगवान बुद्धं कना बिज्याःगु छगू घटना दु का बाखं। सलयात ट्रेनिङ बीमाल ले। सलयात थय् या, अय् या, थय् ब्वाँय् हुँ, थुखे यंकि, उखे यंकि धकाः सल म्हय् च्वंम्हसिनं ट्रेनिङ बीमाल ले। माल, ट्रेनिङ बीमाः। व ट्रेनिङ सलयात ट्रेनिङ बिब्युं बिब्युं सल सवारं सलयात ट्रेनिङ ब्यूम्हसिनं गय् खः अय् हे धाइम्ह, याइम्ह जुल का व। याये सःम्ह जुल हं। हला? अय् याये सःम्ह जुइ धुंगु अवस्थाय् वयात फुक्कसिनं प्रशंसा याइ नि हला, सलयात ट्रेनिङ बी सःम्ह धकाः प्रशंसा यात। अले छन्हु सलया लगाम, सलया लगाम धाये स्यू ला, लगाम धायेगु सल म्हय् च्वनीम्हसिनं थ्यंक ज्वनाः कन्ट्रोल याइगु। खिपत जाउ का, खिपत मखु कि मेगु छेंगूयागु थ्व जू, अज्याःगु न्ह्यागु नं अज्याःगु सलयात गखे यंके माःगु खः, ब्वाँय् वने माल धाःसा उता संकेत बिल कि ब्वाँय् वनीम्ह नं जुल। आः ब्वाँय् वंम्हसित रोके याये ज्यू ला ले? रोके याये नं ज्यू, ट्रेनिङ बिल कि अय् याये ज्यू। छन्हु वया लगाम ज्वनाः व सलयात ट्रेनिङ बीम्ह व्यक्ति लँय् वनाच्वन। लँय् वनाच्वंगु अवस्थाय् व सलया लगाम ज्वनाः न्ह्यःने न्ह्यःने लुया यंका च्वनाच्वन। अले सलं बिचः यात कि व सलयात ट्रेनिङ बीम्ह मनू लंग्राम्ह जुयाच्वन, लंग्राम्ह। मिजंतय्‌त जूसा लंग्रा धाइ, मिस्तय्‌त जूसा छु धाइ? लंग्री धाइगु, लंग्री। मिजंत कां जुल धाःसा कांम्हसित, मिस्तय्‌त छु धाइ? व अझ नं सीका तये माल शब्दत। कोनिम्ह धाइ, कोनि। कानि मखु कि, मिजंतय्‌त कांम्ह धाइ, मिस्तय्‌त कोनि, कोनिम्ह धाइ, कानि मखु का। अय् थें तुं अब सलयात लगाम ज्वनाः वःम्ह, सलयात ट्रेनिङ बीम्ह, लगाम ज्वनाः न्ह्यःने न्ह्यःने वंगु अवस्थाय् सलं बिचः यात कि यदि व ट्रेनिङ बीम्हसिनं थें जिं मयात धाल धाःसा छु याये? दाइ। दाइ हला। अय् दाइ धकाः ग्यानाः लंग्रा मजूम्ह सलं नं गय् यानाः वने माल ले? लंग्रा लंग्रा, लंग्रा लंग्रा कयाः वन। अले मनूतय्‌सं स्वयाच्वन, ए, थ्व ला सलया लंग्राम्ह मखु, थ्व गय् जुयाः लंग्रा जूगु धकाः बिचाः यानाः स्वःगु अवस्था। आः गुलिं बुद्धि दुपिं नं दइ, गुलिं बुद्धि मदुपिं नं बिचाः यायेगु हे पाइ हं। अय्‌जूगु कारणं यानाः बुद्धि दुपिं मनूतय्‌सं सीकल कि थ्व सलयात ट्रेनिङ बीम्ह मनू जुयाच्वंच्वन, अभ्यास याकीम्ह जुयाच्वंच्वन। उकिं व सलयात अभ्यास याकीम्ह व्यक्ति लंग्राम्ह जूगु कारणं यानाः सल नं खुत्यां खुत्यां कयाः लंग्रा लंग्रा जुयाः वंगु धकाः सीकल हं। उकिं झी गुरु जुयाच्वंपिं, झीत स्यनीपिं भिंम्ह जुइमाः, शीलवानम्ह जुइमाः। भगवान बुद्ध सत्था देवमनुस्सानं, भगवान बुद्ध ब्रह्मा, देव, मनुष्यपिं नं गुरु जुया बिज्याःम्ह जुयाच्वंच्वन का। छाय् ले धाल धाःसा भगवान बुद्ध वसपोलं मंगलसूत्र दकलय् न्हापां सुयात कना बिज्याःगु? गन कना बिज्याःगु? जेतवन महाविहारय् अनाथपिण्डिक महाजनं दय्‌काः दान ब्यूगु विहारय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् दकलय् न्हापां मंगलसूत्र सुयात कंगु? देवतापिन्त। हला? एवं मे सुतं एकं समयं भगवा सावत्थियं धकाः उकी प्रष्ट व्याख्या दु का। भगवान बुद्धं देवतापिन्त, ब्रह्मापिन्त, इन्द्रयात चान्हय् 10 बजेनिसें 2 बजे तकया दुने देवतापिन्त अलग टाइम टेबल धाइका थंकन हला, अझ समय अलग तया बिज्याःगु दु का। देवतापिनि छुं प्रश्न न्यनेमाल, धर्म सम्बन्धी सय्‌केमाल धाःसा चान्हय् 10 बजेनिसें 2 बजे तकया दुने देवतापिं थःगु रश्मि जाज्वल्यमान प्रकाशमान यानाः भगवान बुद्धथाय् न्ह्यःने वयाः, भगवान बुद्ध न्ह्यःने वये धुंकाः छु यायेमाः? वन्दना यानाः, सुनं वन्दना याइगु? देवतापिसं, ब्रह्मापिसं समेत नं वन्दना यानाः ज्याछिंगु थासय् फ्यतुनाः धर्म उपदेश न्यनीगु जुयाच्वन धइगु। उकिं देवतापिं नं सु जुल? भगवान बुद्ध गुरु जुयाच्वंच्वन। उकिं भगवान बुद्धं कना बिज्याःगु उपदेश भगवान बुद्धया पालय् नं तसकं तसकं महत्त्वपूर्ण जू हं। आः थौंकन्हय् नं 2500 वर्ष लिपा वयाः नं व धर्म मनूतय्‌त, देवतापिन्त मदय्‌क मगाः। हानं लाखौं वर्ष क्वय् लिपा वंसां नं भगवान बुद्धया उपदेश मदय्‌क मगाः। न्ह्याबलें सत्य जुयाच्वनी, न्ह्याबलें हे सत्य। थ्व मिले मजूगु का। थौं तक नं चाहे देवता जुइमा, चाहे ब्रह्मा जुइमा, चाहे दार्शनिक जुइमा, चाहे साइन्टिस्ट जुइमा, चाहे पण्डित जुइमा, चाहे ब्राह्मणपिं जुइमा, भगवान बुद्धं कना बिज्याःगु शिक्षा, उपदेश, धर्मया खँ थ्व छगू पाय्‌छि मजू, मिले मजू धायेफुपिं थ्व लोकय्, थ्व चक्रवालय् सुं हे मरु, थौं तक सुं हे पिहां मवःनि। अज्याःम्ह गुरुयात झीसं श्रद्धापूर्वकं वसपोलया उपदेश न्यनाच्वनाच्वना, न्यनेगु यानाच्वनाच्वना। अज्याःम्ह गुरु स्थापना यायेगु नं झीत संस्कार माःगु जुयाच्वन। संस्कार धायेगु स्यू ला? न्हापा झीसं बांलाःगु पुण्य याना वयागु कारणं यानाः झी मनू जुयाः खला, पुण्य छखे मगाः धाःसां ज्यूनि का झी। छाय्‌धाःसा म्वाःम्ह भगवान बुद्ध झीसं नापलाये मखंनि हला। खला, झी न्हापा नापलात ला छु छु व झीसं धाये मफु। थुगु अवस्थाय् म्वाःम्ह भगवान बुद्ध झीसं नापलाये मफु, मफुसां तबि नं वसपोलया शासन दुगु अवस्थाय् झीपिं मनू जुयाः, जन्म जुयाः थथे बाखं न्यने दुगु, दान बी खंगु, भिक्षु संघपिन्त दर्शन याये खंगु, शील पालन याये दुगु, ध्यान च्वने खंगु, ध्यान च्वनेगु अभ्यास याये दुगु, झी मनू जुयाया तसकं हे महत्त्वपूर्ण सारत्व प्राप्त जुइगु जुयाच्वंच्वन। अकिं बुद्ध शासन दुगु अवस्थाय् झीपिं दुर्गति लानाच्वन धाःसा ले धर्म याये खनी ला ले? खनी मखु। पशुपंक्षी जुयाः जन्म कयाच्वन धाःसा ले व नं खनी मखु हं। आः देवलोकय् जन्म कयाच्वन धाःसा ले व नं खनी मखु हं। अकिं मनू जुयाः जन्म जुयाच्वनागु अवस्थाय् मनू जुयाः जन्म जूसां नं दुर्गम क्षेत्रय् धर्म हे मथ्यनीगु, भिक्षुपिं हे वने मज्यूगु थासय्, मवनीगु थासय् जन्म काःसा ले व नं धर्म न्यने सुअवसर प्राप्त जुइ मखु। व थें तुं धर्मया खँ थुइकेगु थःके क्षमता लातापाक धइनि हला। अज्याःपिं जुयाः जन्म जूसा ले व नं धर्मयात थुइके फइ मखु, न्यनेगु बांलाक छु कंगु, छु कंगु थें जुयाच्वनी। अज्याःगुलिं झीपिं मुक्त जुयाच्वनागु दु का। अय् थें तुं अरू ब्रह्मलोकय् जन्म काःसां नं झीसं थज्याःगु धर्मया खँ न्यने मदइगु जुयाच्वन। उकिं झीपिं खला मनू जुयाः जन्म जुइ दुगु नं तसकं हे भाग्यमानी। मनू जुयाः जन्म जूगु अवस्थाय् नं झीपिं थथे बुद्ध, धर्म व संघया शरणय् वनाः शील पालन यानाः थथे बाखं न्यने दुगु नं भाग्यमानी मजू ला ले? भाग्यमानी जू हला। अय् थें तुं मनू जूसां नं बुद्ध धर्मयात मयःपिं कयं दु। उकिं भगवान बुद्धं सिंहनादक च्यालेन्ज याना बिज्याःगु दु का। मेमेगु धर्मय् गुबलय् तक मनूत वा मेपिं बुद्ध धर्मय् दुहां वइ मखु हं, बुद्ध धर्म संघया प्रति श्रद्धा दइ मखु, भगवान बुद्धं कना बिज्याःगु चतु आर्य सत्ययात अध्ययन याइ मखु, थुइकी मखु, सीकी मखु। चतु आर्य सत्य धयाः व्याख्या यानाच्वने म्वाल हला। थलबलपिं यक्व बाखं न्यनाच्वंम्ह दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, दुःख निरोधगामिनी प्रतिपदा आर्य सत्य धइगु थुइकी मखुनि अथवा बुद्ध शासनय् दुहां वइ मखुनि, उबलय् तक सुं प्राणीपिं देवतापिं हे नं मार्गफल प्राप्त यायेगु सम्भावना मदु। अरहन्त जुइगु ला छखे निंतिं मार्गफल तक नं प्राप्त याये मफुपिं जीव अरू ब्रह्मलोकय् जन्म काः वने फु, देवलोकय् जन्म काः वने फु, मेमेगु धर्मयापिं, धर्म यानाच्वंपिं, व थें तुं आलार कालामपिं नं च्वय् च्वय् च्वंगु ध्यान, प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान धकाः, आकिञ्चन्यायतन, विञ्ञाणं चायतन धकाः, नेवसंञ्ञा नायसंञ्ञा धकाः ततःधंगु च्वय् च्वय्‌यागु ध्यान यानाच्वंसां नं इपिं नं मार्गफल प्राप्त यायेगु चान्स, मौका मदुगु जुयाच्वंच्वन। इपिं नं मार्गफल प्राप्त मयाःनि हला, मार्गफल प्राप्त यायेगु संस्कार मदु, छाय्‌धाःसा उबलय् लोकय् बुद्ध उत्पन्न जुया बी मज्यानि। लेकिन लोकय् बुद्ध उत्पन्न जुया बिज्याये धुनेगु अवस्थाय् तिनि छु जुइ? मार्गफल प्राप्त यायेगु मौका लँ चालीगु जुयाच्वंच्वन। लेकिन थथे झीसं सीका, बुद्धि छ्यले मफुत कि, झी नये मसल कि नं व नं मज्यू। झी तु नयेगु अवस्थाय् भ्वय्‌बलय् तु छकू छकू तया हइगु चलन दु ला? न्हापा न्हापा आः थौंकन्हय् नं मदु। आः तु नयेगु अवस्थाय् म्हुतुइ जक सुंक तया तःसा छु जुइ ले? उकिया गुगु रस तये माःगु खः, थःत गुलि आनन्द वये माःगु खः, उलि वइ मखु। उकिं नयेगु अवस्थाय् गुगु चिज गय् यानाः नयेमाः, निं मनिं, भिं मभिं, सा मसा, ल्यया ल्यया नयेगु थें तुं धर्म यायेगु अवस्थाय् नं झीसं ल्यया ल्यया धर्म याये सय्‌के माःगु जुयाच्वंच्वन। उकिं थथे झीपिं बुद्धिमन्त धाल धाःसा झीपिं श्रद्धा जक दयाः ज्ञान बुद्धिमन्त, प्रज्ञामन्त धाल धाःसा थौंकन्हय् विभिन्न मनूतय्‌सं ध्वंलाइ, ध्वंलाइ धाइ स्यू ला। जिमिगु धर्म थाहां वा, आः बुद्ध धर्मय्, थेरवाद बुद्ध धर्मय् दुहां वनेमाः, जिमिगु धर्मय् वा। संसारया दुःखं तरे जुइत वा धकाः हालीपिं दइ ला ले? दु ला। थःम्हं छु यानाच्वंगु, थःगु मभिंगु धर्म, बांमलाःगु धर्म यानाच्वंसां नं, आम धर्म बांलाःगु धर्म यात नं बांलाःगु मखु धकाः सालेत स्वयापिं अज्याःपिं नं दयाच्वंतिनि। हानं छगू उदाहरण कयाः अले जिमि बाखं क्वचाय्‌के। छथाय् जंगलय् गांया लिक्कसं च्वंथाय् छगू चिधंगु जंगलचा दुगु जुयाच्वन। अन ध्वंचा व दुगुचा, मि तसकं हे मिलय् जूपिं पासा हं। ध्वंचा व दुगुचा तसकं मिलय् जूपिं पासा, इमि न्ह्यागु नं प्राप्त जुल कि इनाः हे नइपिं जुयाच्वंच्वन। खला ध्वंनं घाँय् नइ मखु ला, दुगुचां घाँय् नं, तर नये ज्यूगु पति जुल कि इनाः नइपिं एक ज्यानपिं पासा धायेमाल का। ला व लुसि व थें तुं मिलय् जूपिं पासा जुयाच्वंच्वन। आः थ्व छोटकरी। छन्हु ध्वंचा नसा माः वंगु अवस्थाय् चिचा जःगु तुंथि कुतुं वन हं व। छु कुतुं वंगु? ध्वंचा। आः कुतुं वंगु अवस्थाय् वं तुति क्वय् जिमिनय् मथ्यूगु उलि तक लः दुगु जुल। दंगु अवस्थाय् जिमिनय् तुति चुइ मफु हं, ल्यंबुयाच्वनीगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः व ध्वंचा तिंन्हुया च्वय् थाहां वये मफुत हं। छाय्‌धाःसा जिमिनय् चूगु जूसा, थ्यूगु जूसा, उकिं बः कयाः च्वय् थाहां वये फइगु खः। उकिं झी कुसि धायेगु स्यू ला। वा छुं तिंन्हुया वनीपिं न्हाय्‌कनय् द्यःने तःसा छु जुइ ले इपिन्त? तिंन्हुया छगू थासं मेथाय् तिंन्हुया वने फुपिं किचातय्‌त न्हाय्‌कनय् द्यःने तल कि छु जुइ? तिंन्हुये फइ ला? तिंन्हुये फइ मखु, छकः तयाः स्वया बिज्याहुँ। छाय्‌धाःसा चुलुगुलिं, छाय् अरेस काये, जिमिनय् अरेस काये मफुगु कारणं यानाः तिंन्हुया वने फइ मखु। अले ध्वंचा नं तिंन्हुया वने मफुगु जुयाच्वंच्वन। उकिं आः सु पुकार याये माल? पासा पुकार याये माल। पासात पुकार यात, सःतल, आः मनूतय्‌सं थाकइ हे मखुत, मनूत दुगु हे मखु। अले ध्वंचा नं थः पासा हःगु कारणं यानाः तुंथि दुथाय् वल। तुंथि दुथाय् वःगु अवस्थाय् अले ध्वंचां छु धाइ ले वइत? ध्वंचां छु धाये माल वइत? दु चाहिँ थाकाये फइ मखु। छ क्वय् वा। ध्वंचां वइत क्वय् वा धाःगु, तिनि हे क्वय् वा धाःगु ला। क्वय् वल कि जि थाहां वये फइ मखु नि। थाहां वये फइ मखु। क्वय् वय्‌केत छु याये माल? ओहो, थन हे थ्व यचुसे च्वंगु लखय् लः त्वनेगु नं यक्व हे साः, लः ख्वाउँसे च्वंगु मोलय्‌गु अवस्थाय् म्हया आनन्द याउँसे च्वंगु का लःयागु अले क्वय्‌यागु यक्व बयान यात। प्रशंसा यात। प्रशंसा याःगु अवस्थाय् छु जुल? क्वहां वने ला, क्वहां वने ला थें मन वल का। यक्व प्रशंसा। जि क्वहां वल कि थाहां वये फइ मखु धाल नं, ध्वंचां छु धाल? थाहां वये फइ मफइ, अथे क्वय् वा, जि थाहां वये फइ मफइ, झी थाहां वये फइ मखु, जि थाहां वये फइ मखु, छ थाहां वा धाःमाः का ध्वंचां। दुगुचां ध्वंचायात थाहां वा धाःमाः का, च्वय् वा, तिनि हे वा, वया तिनि हे फु नि हला। छ क्वय् मवय्‌क छ गय् जि च्वय् थाहां वयेगु। छ क्वहां वा, लः नं यचुसे च्वं, पिचुसे लः छकः त्वने जूसां वा ले धाल। दुगुचा धायेमाः सोझा जुइ, ध्वंचा स्वया सोझा ला। सुया गुम्हस्या बुद्धि यक्व दइ? ध्वंचाया बुद्धि दु ला। प्राणी जूसां थ्व बुद्धि दुम्ह, बुद्धि मरुम्ह धायेगु दु नि हला। अले दुगुचां थः पासानं धाःगु कारणं यानाः, पासानं जिद्दी जिद्दी याःगु कारणं यानाः दुगुचा क्वहां वन। क्वहां वंगु अवस्थाय् दुगुचा गन चुल? लखय् क्वहां वनाः जिमिनय् चुइ फुत का व, चुल का। जिमिनय् चूगु अवस्थाय् ध्वंचां छु याये माल? च्वय् थाहां वयेत। हँ? वया म्हय् च्वय् थाहां वनाः अरेस काल का, अरेस धाःगु स्यू होला। बल, बल कयाः का जि थाहां वने वा, गय् यानाः थाहां वनी, छं च्वय् ला जि थाहां वने फइ मखु धकाः च्वंगु खः। जि थय् यानाः थाहां वने धकाः वया म्हय् दुगुचायात क्वय् जिमिनय् अरेस काय्‌क वया म्हय् अरेस कयाः ध्वंचा खुर्क च्वय् थाहां वल। च्वय् थाहां वःगु अवस्थाय् ध्वंचां वयात थाकाइ तिनि ला? क्वहां याः वने धुंकल पासाया खँ न्यनाः। थाकाइ मखु ला? कि थाकाइ? थाकाये फइ मखु, थः बचय् जुइ निंतिं पासायात गय् यात? तुंथि क्वकाल का। अकिं बुद्धिमन्त कि मेपिसं जिमि धर्म तःधं, जिमि धर्मय् वा, जिमि धर्म तःधं धकाः न्ह्याक्व ताकुक माकुक खँ ल्हानाः मेथाय् वन कि बिचः याये मफुत कि बुद्धिमन्त कि मिथ्या दृष्टिगु धर्मय् नं लात धाःसा झी रेलयागु लिक द्वनी थें तुं थुगु जन्मय् धर्म यायेगु मिथ्या दृष्टि, नेट मिथ्या दृष्टि जुल कि जन्म जन्म पतिकं हे मिथ्या दृष्टि कुलय् जन्म जुयाः अज्याःपिन्त भगवान बुद्ध म्वाःम्ह नापलाःसां तबि नं नेट मिथ्या दृष्टिपिन्त सुधार यानाः बिज्याये मफइगु जुयाच्वंच्वन। अकिं थथे झीसं भगवान बुद्धया उपदेश न्यनाः दुगुचा तुंथि क्वहां वनेया निंतिं छु मगात? बुद्धि मगात, लिपाया बिचाः यायेगु क्षमता वयाके मरुगु कारणं यानाः पासानं वा धाःसां नं अन क्वय् लःयागु बयान याःगु अवस्था, क्वय् क्वहां वंगु अवस्था अथ लखय् कुतुंका च्वने माल। कुतुंका च्वने माःगु कारणं अझ म्वाइ मम्वाइ व छलपोलपिसं बिचाः याना बिज्याःगु। अनि उकिं थथे झीसं पुण्य साधन यायेत, कुशल कार्य याये निंतिं भगवान बुद्धया उपदेशयात झीसं बांलाक थुइका सीका दान, शील, भावना वृद्धि यानाः पारमिता पूवंकेगुलिइ झीसं कोसिस यानाः जीवन हनेगु। उकिं झीपिं म्वाःम्ह भगवान बुद्ध नापलाये मखंसां नं वसपोलया शासन दुगु अवस्थाय् झी मनू जुयाः जन्म जुयाः थथे बुद्ध, धर्म व संघप्रति श्रद्धा तयाः शील पालन यानाः बाखं न्यँ जक न्यनाः नं मगाः, न्यनागु अनुसारं बांलाक आचरण याना वःगुलिं भगवान बुद्धं लुइका बिज्याःगु सद्धर्मयात थुइका सीका जीवनय् छ्यला वःगुलिं संसारया दुःखं मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तया बिज्याःगु। उकिं झीगु जीवन चलाखम्ह गथुनिं नं स्वां द्वँय् च्वंगु स्वां ल्यया ल्यया स्वांमा हनी थें हे नं झीसं नं बांबांलाःगु भिंभिंगु भगवान बुद्धया उपदेशयात ल्यया ल्यया थःथःगु जीवनय् छ्यला वःगुलिं संसारया दुःख मुक्त जुयाच्वंगु निर्वाण थ्यंक नं झी सकसिनं नं प्राप्त याये फुपिं जुइमा धकाः मतिइ तयाः न्हापां दिवंगत जुया बिज्याये धुंपिं, झाये धुंपिन्त नं नयेगु, त्वनेगु, पुनेगु, खःथाय् भिंथाय् बास लानाः संसारया दुःखं तरे जुयाः बिज्याये फुपिं, झाये फुपिं जुइमा, सकसितं भिं जुइमा धकाः मतिइ तयाः बिज्याःगु बाखं थनसं तुं क्वचाय्काः छ्वये। सकसितं निरोगी मंगल कामना देछायाच्वनाच्वना। भवतु सर्वमंगलम्।